संगवारी हो, छत्तीसगढ़ी लोकगीत, लोक संगीत देखे अउ सुने बर हमर चैनल लक्की स्टूडियो सलोनी ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, शेयर करो। धन्यवाद। नेताजी! नेताजी! जिंदाबाद! नेताजी! जिंदाबाद! नेताजी! जिंदाबाद! नेताजी! जिंदाबाद! नेताजी! जिंदाबाद! नेताजी! जिंदाबाद! आज का नेता कैसा हो? धोखेबाज जैसा हो। आज का नेता कैसा हो? धोखेबाज जैसा हो। नेताजी! नेताजी! जिंदाबाद! अंजोर बत्ती! जिंदाबाद! अंजोर बत्ती! जिंदाबाद! अंजोर बत्ती! नेताजी! नेताजी! जिंदाबाद! आज का नेता कैसा हो? धोखेबाज जैसा हो। आज का नेता कैसा हो? धोखेबाज जैसा हो। नेताजी! जिंदाबाद! नेताजी! जिंदाबाद! अंजोर बत्ती! जिंदाबाद! अंजोर बत्ती! जिंदाबाद! अरे कुर्सी लाव ना रे, चघे बर रे। ओ डहर ले, ओ डहर ले, ओ डहर ले। नेताजी! जिंदाबाद! नेताजी! जिंदाबाद! नेताजी! जिंदाबाद! नेताजी! जिंदाबाद! अंजोर बत्ती! अरे जिंदाबाद! अंजोर बत्ती! अरे जिंदाबाद! आज का नेता कैसा हो? चोखेलाल जैसा हो। आज का नेता कैसा हो? चोखेलाल जैसा हो। नेताजी! जिंदाबाद! नेताजी, अरे नेताजी, आज का नेता कैसा हो? चोखेलाल जैसा हो। अरे आज का नेता कैसा हो? चोखेलाल जैसा हो। अंजोर बत्ती। जिंदाबाद। अरे अंजोर बत्ती। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। अरे नेताजी। जिंदाबाद। अरे हार फूल ला ना रे। अरे हार लेग ना रे, लेग ना रे। हार, ये, अरे अलग अलग करना रे। अलग अलग, ऐसे हाथ में धर, ऐसे, ऐसे। हमर गांव में पार्री कला में राष्ट्रीय लेवल के नेताजी पहुंचे हे हमर सरपंच जी के बहुत प्रयास ले। तो एक बार जोरदार ताली बजा देव। नेताजी चोखेलाल टंडन जी पहुंचे हे। अउ संगे संग मा रूस ले आए हे मैडम, जेला लाइटली बोलथे रूस मा, लेकिन जहां गिस वहां अंधकार ला दूर करिस, तो ओकर कारण हमर छत्तीसगढ़ मा अंजोर बत्ती किथन। मैडम जी अंजोर बत्ती आहे रूस ले। मैं चाहत हों यहाँ के हमर सरपंच महोदय जी आए और पुष्पहार से स्वागत करें चोखेलाल टंडन जी ला। आ जाओ भैया, आप मन आ जाओ। हाँ, ए दे हमर भैया मन आत हे, लाव ना हार वार रे। हाँ। महोदय जी। तालियां, जोरदार तालियां। तालियां, तालियां। अरे बजाओ ना, तुमन कैसे खाली पीले बैठे हो? अब महोदय जी, आप मन मैडम ला, मैडम ला। भैया, भैया। भैया धनेश्वर जी, भैया धनेश्वर जी, आप आओ। और मैडम जो रूस ले आए हे, अभी भकाभक रूस और यूक्रेन के लड़ाई होइस हे, मैडम समझाइस हे त थोड़ी शांत होइस हे, हैं? नहीं तो इतना धरिक धरक करत रहिस हे कि मत पूछो। मैडम जहां कर गे हे, वहां शांति बरसा हे। और महिला रोग विशेषज्ञ, है ना, बहुत बड़े, जेन ला रोग राई रही, मैडम से संपर्क कर लूँ ना, महिला कल्याण विभाग से भी देखत हे भैया धनेश्वर जी, आ जाओ धनेश्वर जी। हाँ। तालियां। हाँ। जोरदार। हाँ। भैया जी, बहुत प्यार से पहिराना माला, आप नौजवान, मैडम ला, मैडम ला। अंजोर बत्ती, अंजोर बत्ती। अरे, अरे। धक्का लगथे, दिल ला धक्का लगथे, होथे, होथे बेचारा। पैजामा गिल्ला हो गे रे। होथे भाई, कमती बड़े, है ना? लेकिन तुमन गलत मत समझो, रूस मा जब गले मिलथे त एक दूसरा प्रेम देथे, है ना? ऐसे होथे। हमर छत्तीसगढ़ में थोड़ा आय बाय लगा लेथन। नेताजी। आओ नेताजी। अरे नहीं, नहीं, भड़को मत नेताजी, भड़को मत। वो बेचारा कोई गलती नहीं है। वो बेचारा कोई गलती नहीं है, बहुत सीधा साधा लड़का है धनेश भाई है, मैं जानथों, है ना? हाँ। अउ मैं चाहत हूँ, हमर छत्तीसगढ़ में कोनो नेता आथे तो ओकर पगड़ी रसम करथन, है ना? तो हमर भाई चाहत हूँ, एक खुमरी होथे हमर छत्तीसगढ़ मा, है ना? एक खुमरी लगा के स्वागत करही। आ जाओ शुक्ला जी, निमेश शुक्ला जी, आपे मन आओ। तालियां। ताली बजाओ। आवत ले बजा दो, तान मत बजाओ। हाँ। खुमरी लगा के स्वागत करो। जोरदार। हाँ। कमजोर है पड़ा थे, थोड़ा जोर से। हाँ। हाँ, हाँ। बहुत प्रयास करिस त नेताजी ऐसे राजनांदगांव, दुर्ग, रायपुर में, यहाँ नहीं गिसे। अउ सोचो तुहर पार्री कला म ऐसे, एक बार जोरदार ताली बजाओ। तालियां। नेताजी। नाश्ता वास्ता कैसे करूं? बिसलरी बाटल वाटल लाए हो? हाँ, हाँ, लाओ, अउ नाश्ता ला। नाश्ता भीतरी मंगा कर रोटी। बस, बस। हमर मैडम जी बहुत विनती करेन तब आइसे, मैं चाहत हूँ ज्यादा विलंब शब्द नहीं करो मैं, हाँ। मैडम, अंजोर बत्ती ला दू शब्द बोले, खासकर महिला मन के बारे में। मैडम, आप ला, हाँ, एक चीज क्षमा चाहत हूँ, छत्तीसगढ़ी थोड़ा थोड़ा समझथे। अभी कोचिंग क्लास पढ़ाए बर आथे छत्तीसगढ़ी, 8-10 झन माई लोगन मन हा कुछ कुछ समझथे अउ कुछ कुछ बोलथे, थोड़ी उल्टा सीधा हो जाही, क्षमा कर दो। मैडम, दू शब्द कुछ माई लोगन के बारे में, माई लोगन, दिस। अंजोर बत्ती जिंदाबाद, अंजोर बत्ती जिंदाबाद, अंजोर बत्ती जिंदाबाद, अंजोर बत्ती जिंदाबाद। Oh my God! हमारा बहन लोगों को हम चरण छू के प्रणाम कर रही हैं। हमारी भाइयों को भी हम नमस्कार कर रही हैं। आज बहुत खुशी की बात है, आपके ग्राम में हमें आने का शुभ अवसर मिला है। हम अपने आप को बहुत धन्यवाद प्राप्त कर रही हैं। प्यारे बहनों, my God, हम जोर से नहीं चिल्ला सकता है। 4-5 दिन हो गया, हम लस खा गया है। जब जब हम चोखेलाल का साथ इधर उधर हेलीकॉप्टर में जाता है, हमारा टट्टी बुखार का भी ठिकाना नहीं रहता है। हम इधर आया है, आते आते चार बार कपड़ा बदल लिया है, पांचवा का भी ठिकाना नहीं है। क्या करेगा, नेताजी के साथ हम जब से चोखेलाल का पकड़ा है हाथ को, आप लोग गलत नहीं समझना, आपका कंट्री का बात धीरे धीरे हम समझ रहे हैं। जब से हम चोखेलाल भैया का पकड़ा हाथ को, रोज के खा रहा है बघेरे दार अउ भात को। बहनों, हम इतना भोगाया है, 2 रुपया का चाउर खाया है। आपका छत्तीसगढ़, जितना भी हम आपके छत्तीसगढ़ का बखान करेगा, उतना कम है। I love you Chhattisgarh. अंजोर बत्ती जिंदाबाद। अंजोर बत्ती जिंदाबाद। हमारे भाइयों, आपका छत्तीसगढ़ में हम जब से आया है, यहाँ का नमक को खाया है, हम अपना कंट्री जाने का हमको मन नहीं कर रहा है। हमारा सन्नाटा रोगहा को जनी कहाँ गंवाया है। हम राजिम का मेला आया था, हमारा सन्नाटा नहाने गया, को जनी कहाँ बुहा गया। ओ बाबा, कैसा कैसा लोग है, सब पी के आता है और टूरी टानकी को चिल्लाता है। ये अच्छा बात नहीं है, क्योंकि कोई भी माता बहन आप लोगों का भी बहन हो सकता है, इसको भी समझने का प्रयास कर। और माताओं से निवेदन है, अपने ग्राम में अगर कोई भी एक शराब भी बेच रहा है, वो हमको बताना, हम ऊपर में बैठते हैं, दिल्ली में बैठ रही हैं, किसी का छत का ऊपर नहीं, गलत समझने का नहीं। और भाइयों और बच्चियों से निवेदन है, कृपया करके उढ़रिया भागने का भी नहीं। अगर कोई टूरा टानकी आपको पसंद आ गया, लड़कों से निवेदन है, भाड़ी परवा कूदने का भी नहीं। हम समस्या का समाधान करेगा। आप लोगों के माता पिता को हम समझाने की कोशिश करेगा कि इन लोग झपा रहा है, तो इन लोगों को जल्दी ये वाला पहना दो। हमको पहना के गई है, गलत समझने का नहीं, हमारा फ्रेंड है। और बहनों, आपका छत्तीसगढ़ का, my God, जम्मो कांदा खाया है। मैडम जी, जम्मो कांदा नहीं, जिमी कांदा। ओ my God, जिमी कांदा खाया है। ईमान से दीदी हो, एक आध घंटा तो अलकरहा खजवाया है, लेकिन बाद में चलता है, असर तो करता है ना। खजवाया, लेकिन वेरी नाइस डिश, छत्तीसगढ़ का बहुत सुंदर सब्जी है। हम ज्यादा कुछ ना बोलेगा कांदा, तुम लोग बोल रहा है फांदा। तो हम अपने चोखेलाल ढक्कन मैडम जी, ढक्कन जी नहीं, टंडन जी। टंडन जी को हम मंच पर बुलाने का कष्ट करके मैं अपना स्थान ग्रहण करने का कष्ट करेंगे। अंजोर बत्ती, अंजोर बत्ती। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। एक बार जोरदार ताली हो जाए। कमजोरहा पड़ा तुम्हार ताली मन। बोलो भारत माता की। कइसे कांखथो जी? अरे मोर उमर तो कांखे के लीक हो गे हे, त हो गे हे। मड़ई मेला म आव तभो ल तुमन कांखत हो जी। बोलो भारत माता की, अपन अपन दाई ददा की, तिरंगे झंडे की, छत्तीसगढ़ महतारी की, शीतला माता की। सभा में विराजमान समस्त डौका जात हो, खूबसूरत नौजवान टूरी टानकी हो, चाउर चबाए बोकरा, समस्त पक्का चुंदी के डोकरी डोकरा हो, कथरी चद्दर ओढ़ के खटिया में लुका चोरी से छिप छाप के मोबाइल देखने वाली नौजवान कन्याओं, छुप छुप कर पान पसंद खाने वाली सुंदर महिलाएं, रेमट बोहाते हुए बच्चों, रात दिन चारी चुगली में डूबे रहने वाली डोकरी ढाकरी हो, चाउर चबाए बोकरा, समस्त पक्का चुंदी के डोकरी डोकरा, गांव के सेवा करने वाले, गांव के नाम रोशन करने वाले नौजवान साथियों, और गांव में पी खा के गली गली गोल्लर कस घूमने वाले नौजवान कोढ़िया साथियों, रात दिन अपन सास ससुर ला खो खो के भूंजने वाली बहुएं, और रात दिन अपन बहू ला दूर छूर करने वाली डोकरी ढाकरी हो। मोला खुशी लगिस कि आज ये पार्री के मड़ई हे और ये गांव के नाम हे पार्री, और यहाँ जम्मो बइठे हे ते हावे हमर संगवारी, एकर सेती ये गांव के नाम हे पार्री। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। तालियां हो जाए। आज ये गांव के लिए सबसे बड़े ऐतिहासिक दिन है और छत्तीसगढ़ के लिए गर्व के दिन है कि आज छत्तीसगढ़ के मेला मड़ई ला आज उत्तर प्रदेश, यूपी के आदमी मन 4 महीना के कमई में, छत्तीसगढ़ के 4 महीना के कमई में 8 महीना मुसरिया में बइठ के मुसुर मुसुर खाथे, तो वो छत्तीसगढ़ के कमई और छत्तीसगढ़ के मेला मड़ई के आशीर्वाद से खाथे। एकर सेती छत्तीसगढ़ के मेला मड़ई करने वाले ग्राम विकास समिति के जम्मो सदस्य मन बर एक बार जोरदार ताली होना चाहिए। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। ग्राम विकास के समिति के सदस्य भाई मन साल में एक घांव मेला मड़ई कराथे और बिछड़े हुए सगा ला सीना ठोक के अपन गांव में बुलाथे, तो ये मड़ई के आयोजन करता धरता जम्मो पंच पटइल किसान जवान ला चरण छू के प्रणाम करत हों। अइसने गांव के सपूत मन बर एक बार जमदरहा ताली होना चाहिए। दाइयो एंड भाइयो, आदरणीय डउका जात हो, आप मन ला बताते हुए खुशी होइस कि मोला आज धनेश भैया और ग्राम विकास समिति के सदस्य मन कहीं नहीं भगवान में चढ़ाए वाले एक ठन नारियल अउ गुलगुलहा केरा ल धर के मोर कर गे रिहिस। मोला किहिस, "नेताजी, गांव के मेला मड़ई में तोला आना है।" मैं कहेंव, "चिंता मत कर, मैं कांखत पादत आहूं पर आहूं।" अउ मैं आंव, आंव, मस्त टमाटर के चटनी अउ गरम गरम रोटी ल पजाएंव। गरम पानी घलो पिएंव, तेकर सेती 2 बरस अउ जिएंव, एकर लिए घलो जोरदार ताली होना चाहिए। ओ खाना बने। आज ये मेला मड़ई में आज मैं हा मोर नारी माता बहिनी मन के चरण छुए बर आ हंव, अउ मैं एकर सेती आ हंव कि आज विगत 12 साल, 10-15 साल से आज हमर गांव में, शहर में, पूरा छत्तीसगढ़ में, चाहे वो टट्टी खोली में होय, चाहे वो बिजली खंभा में होय, चाहे वो कूड़ादान में होय, चाहे गाड़ी के चेचिस में होय, चाहे नाली होय, चाहे परवा दीवाल में घलो बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ के नारा लिखात हे। बेटी के नाम लिखात हे कूड़ादान में, ट्रक के चेचिस में, टट्टी खोली में। पर येला हमला लिखाना नहीं है, ये बेटी बचाओ ला बिल्कुल हमला हटाना है, कूड़ादान से हटाना है। अउ वो हटाए बर हमला दीवाल में नारा लिखे से ये नाम नहीं हटे। जे दिन छत्तीसगढ़ के हर नारी ह अपन आप ल जान लो और समझ लो, क्योंकि नारी ही चिन्हारी है, भारत की ये महतारी है, भारत की महतारी है, ये नारी अपन आप में जान ले। जे दिन हमर छत्तीसगढ़ के हर नारी हा अपन बहू ला बेटी के दर्जा दे दिही महतारी हो, वो दिन कूड़ादान से बेटी बचाओ के ये नारा हट जही। आपसे यही चीज के मैं भीख मांगे बर आ हंव कि आप अपन बहू ला बेटी के दर्जा दे दो। आप भी सोचो, आप भी कभी काकरो बहू रहे हो, अउ आज बेटी रहे हो, चाची रहे हो, नानी रहे हो, मामी रहे हो, ये बात ला मानो। भले आप बुढ़ा गे हो, अउ आप जवान जो हमर नोनी बाबू नान नान मन ला घलो कहत हों, अभी आप बेटी हो, कभी काकरो बहू बनहू, तो आप अपन घर में ऐसे माहौल मत पैदा करो कि बेटी बचाओ, बेटी बचाओ करके जगह जगह ये लिखाया जाए, क्योंकि ये नारा ला हटाना है तो नारी ही ला आगे आना है, करके ये नारा ला हटाए के ताकत रखथे तो मोर छत्तीसगढ़ के नारी रखथे। ओकर बावजूद भी आज ये पार्री कला गांव भक्ति भावना, चाहे गीता होय, चाहे भागवत होय, गणेश चतुर्थी होय, नवरात्रि होय, एक गांव समिति के सदस्य मन और समस्त ग्रामवासी मन के राजनांदगांव में पूरा नाम है कि पार्री नाला के बगल में जस्ट गांव जो ये पार्री हावे, वहां भक्ति भावना में राजनांदगांव नंबर 1 है। ये आपके गांव ला दर्जा मिले। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। अब हमला सिर्फ दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय अउ बिहान दिन गय नहीं करना है। हम सनातन धर्म के वंशज के लइका अन, रानी अवंती बाई, भक्त माता कर्मा, माता कौशल्या, सबरी के वंशज अन। हमला अपन सनातन धर्म के साथ चलना है। मैं समस्त नारी जात ला अभी भी हाथ जोड़ के कहत हंव कि दाई हो, बेटी हो, ऐसे खाओ अन्न जो पच जाए, ऐसे खाओ आप मन अन्न जो पच जाए, अउ ऐसे पहिनो कपड़ा बेटी हो जो देश और समाज ला जच जाए, देश और समाज ला जच। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। आज देश में, प्रदेश में आज बेटी मन ऊपर अत्याचार होत हे। आज कोनो गवर्नमेंट आ जाए, घर पीछे पुलिस ला नी लगा दे। हमर सनातन धर्म ही, हमर संस्कार ही हमर बेटी बहू अउ हमर छत्तीसगढ़ के समाज ला बचा सकथे, तो सिर्फ हमर संस्कार ही बचा सकथे। आपसे निवेदन करत हों कि आप अपन संस्कार के साथ चलो। आज यहाँ आप ला कोनो जगह डर लगथे, गांव जाए में, गंवतरी जाए में, तो आप ला वही दुर्गा माता, चंडी माता, बजरंग बली के प्रतीक के रूप में आप ला अबीर गुलाल अपन बैग पर्स में, अपन अछरा में बांध के चले ला लगही। काबर आप अगर कोई फैशन अउ लटर पटर के चक्कर में कपड़ा पहिन के अश्लील हरकत करते हुए जाहू, तो यही समाज के आदमी मन आप ला बोलही का, टनाटन टूरी, ये अश्लील कपड़ा, वो अश्लील हरकत और अश्लीलता के प्रतीक में अगर कोई आप गांव, गंवतरी या घर में या गली खोर में आप अश्लीलता दिखाहू, तो यही समाज के आदमी मन आप ला का बोलही, अरे टनाटन टूरी, अरे तोरे बाली खुला खुला, अरे मोला ते फसाए दिए रे, दीवाना बनाए दिए रे। मोला तो फसाए दिए रे, दीवाना बनाए दिए रे। और अब भक्त माता कर्मा, अब नहीं मुझे किसी से डरना, ऐसे करके दुर्गा माता, चंडी, काली, अम्बे भवानी के याद करके हमर हिंदू धर्म सनातन के प्रतीक अगर कोई आप अबीर गुलाल ला अपन मस्तक में जे दिन ऐसे फद फद ले हर नौजवान बेटी बहुरिया मन जे दिन लगा के गली में शहर में किंजरहू, तो यही समाज के लोगन मन आप ला बोलही का, मोरे गाँव के, जय हो। मोरे गाँव के शीतला दाई तोला बंदना हो। मोरे गाँव के शीतला दाई तोला बंदना हो। मोरे गाँव के शीतला दाई तोला बंदना हो। मोरे गाँव के शीतला अब आप ला विचार करना है कि आप ला कैटरीना कैफ बनना है कि राखी सावंत बनना है कि शीतला माता दुर्गा बनना है। मैं आपके ऊपर छोड़त हूँ। मोर बात कोनो ला बुरा लगिस होही तो चरण छू के माफी मांगत हूँ। मजहब नहीं सिखाता हमें, मजहब नहीं सिखाता हमें आपस में बैर करना। हिंदू हैं हम, हिंदुस्तां है वतन हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां है हमारा, हिंदुस्तां है हमारा। बोलो भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। अब बड़ा आदर के साथ सरपंच महोदय, ग्राम समिति के मन बुलाय हे, नेताजी मन आथे तो स्वागत के साथ साथ कुछ दिही कहिके, पर मोर अतिक पावर नहीं है, मैं एक्सपायरी डेट नेता हरव महोदय जी। पर हाँ, ये गांव से मैं 3 दिन में सदा दिन के लिए मच्छर ला भगाए के घोषणा करत। 3 दिन में। अउ ओकर लिए आप ला कुछ करे नहीं लगे। मैं पंचायत में एको फंड देव, ना पंचायत से एको फंड लेव। तुमन ला मच्छर भगाना है कि नहीं भगाना है? थोड़ा जोरदार आवाज में बोलो ना। मच्छर ला भगाना है तो हफ्ता में 2 दिन मुरई साग खाना। अब मुरई साग हफ्ता में 2 दिन खाना है। सुन लो, गुण ला सुन लो। हफ्ता में तुमन ला मैं पंचायत में और छत्तीसगढ़ शासन में प्रस्ताव कर देथंव, वो शाकाहारी चीज है, कोई टेटका मेचका मछरी कोतरी नो है कि ओला खाए पिए में धरे चुपरे में शरम लगही। हफ्ता में 2 दिन मुरई साग खाना है। जैसे तुमन मुरई साग ला मस्त धो निमार के पोइल के कढ़ाई में फोरन दे के रांधहू, जैसे डब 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 डबकही, आधा मच्छर के माइंड थोड़ा से पगला जाही। जैसे तुमन रात कुन काकरो घर 8:30 बजे खाथे, पर 10 बजे तक पूरा खा डरथे। काकरो घर 8 बजे खाही, काकरो घर 9 बजे, काकरो घर 10 बजे खाहू, अउ 11 बजे गोड़ हाथ ला लमाहू। कोई ला 1:30 बजे असर बताही। मुरई हा वो, मुरई हा गा। अब काकरो पेट बड़े रथे भाई, काकरो कुकुर पेटिया टाइप के रथे, रथे ना। जैसे 11 बजे खा के गोड़ हाथ ला लमाहू, कोई ला 1:30 बजे असर बताही, कोनो ला 2 बजे असर बताही, पर माँ कसम 4 अउ 5 के बीच फाइनल मैच हो। पर ध्यान रहे, वो फटाका फूस टाइप के आवाज नहीं आही ना, वो बम हा तो माँ की कसम सब घर घुस जी मच्छर, पर वो फूस वाले घर नहीं घुस। काकरो घर के धमाका हा सिर्फ की, काकरो घर के धमाका सिर्फ मधुर स्वर में, अउ काकरो हा घरो घर भाई जब धनाधन लक्ष्मी धनाका फूटही, गैस ऊपर छूटही, आकाश से नगाड़े बजेंगे, फूलों की वर्षा होंगे। इहाँ ले भाग के नगर निगम में जाके झपा जही मच्छर हा भाई। तुंहर पैसा घलो बाच जाही, मरार ला रोजगार घलो मिल जाही, शाकाहारी भोजन घलो हो जाही। काबर कि जे खाही भांटा मुरई, ओकर जिंदगी में नी रहे बुरई, इसलिए हमें खाना है शाकाहारी भांटा अउ मुरई। सभा में विराजमान समस्त भाई हो, दाई हो, मैं आज जिहां भी जाथंव, मैं एक चीज के देखे हंव जी कि आज बेरोजगार भाई मन कांय कांय चिल्लाथे, कोई झंडा धरे हे, कोई बैनर धरे हे। मोला ये समझ नहीं आय, ये बेरोजगार लइका मन ला आजकल हो का गे हे? हमर बेरोजगार मर गे हे तो का करे हे, पता नहीं, हमला समझ नहीं आत हे। अइसे कहिके गांव वाले मन कथे, घर वाले मन कथे, मोला आज तक समझे नहीं आइस कि ये बेरोजगारी का हे। वाह, वाह नेताजी वाह। आप ला हम जब जब याद करथन जी। ये गांव में जब जब हाँ। आप ला अतिथि बना के आथन जी। त आप एक से एक भाषण देथो। हाँ। आज हाँ। हम आप ला अतिथि बना के आहन नेताजी, हाँ। त हमर युवा डहन ले हाँ। हम सवाल पूछबो आप ला, का ओकर जवाब दे सकथो आप? ते युवा डहन ले का पूछबे? सवाल पूछबोन। तुमन ला तो पउवा से फुर्सत नहीं रिहिस का जी? अउ आज सवाल पूछत हस, तो महूं ह राख अउ दतवन के करथंव मैं मंजन। एकर सेती मोर नाम हे चोखेलाल टंडन। मैं तोर हर बात के नइ करंव खंडन, क्योंकि मैं घसथंव आज भी राख दतुन के मंजन। बोल, एक नहीं 30 ठन पूछ, पूछ। 30 ठन नहीं पूछों नेताजी, मात्र तीन ठन सवाल करहूं आप ला मैं ह। तीन ठन? का ओकर जवाब दे पहू? हाँ, चल पूछ जी, छाती ठोक के बोलत हंव, पूछ। हाँ नेताजी। हाँ। त ले सुनो आप। जी। मोर पहली सवाल ये रहिस हे। हाँ। कि आप जब जब हाँ। हमर गांव में नेता बन के आथो, हाँ। तो जब भी घोषणा करथो तो भवन के, नाली के, पुलिया के, हाँ। इही आय आपके दुनिया। अच्छा, मैं जब जब नेता बन के आथंव, हाँ। त नहर, नाली, भवन, पुलिया, शमशान घाट, गली कंक्रीटीकरण, चौड़ीकरण, तालाब फलाब, एकरे बस एक एक घोषणा करथंव। बिल्कुल। एकर सिवा दूसरा नहीं करंव, हाँ, अइसे कहना हे। त कोनो आजकल छत्तीसगढ़ के सरपंच ह ये बताओ, भवन, नहर, नाली अउ तरिया, नाली, पुलिया, गली कंक्रीटिंग छोड़ के कोनो ह हार्वेस्टर मशीन मांगे हो का? ते एकक ठन घर वाले मन ला बुलेट दे दे केहेस कि ट्रैक्टर दे दे केहेस, ते एकक तोला चांदी ते सोना दे दे केहेस। भवन नाली के सिवा, ओकर सिवा कोन अउ मांगे हे, बता ददा? कुछु नहीं मांगे हन। हैं? कुछु नहीं मांगे हन। त गलती तुम्हार हे। अब जेला मांगहू तेला हम देबो जी। हमर ददा का ये आत हे ते हम तोला वो बुद्धि बताबो जी। दूसरा सवाल नेताजी। बताओ। जब जब आप मन चुनाव में खड़े होथो, हाँ। आपेच मन काबर जीतथो? अच्छा, जब जब मैं चुनाव में खड़े होथों, ये छठवां पंचवर्षीय हरे मोर, हाँ। है ना? हाँ। तब मिहीच ह काबर खड़े होथों, है ना? हाँ। त जब जब ये चोखेलाल टंडन ह खड़े होथे, त तुही मन ह चोखेच लाल के बटन ला काबर दबाथो? बाहरू अउ कोदू के ला घलो दबा दे करो। ये चोखेच लाल के बटन ला काबर दबाथो जी? अउ तइसे 12-13 ठन बटन रथे ना, उहू ल दबा दे करो। अब इति आ तो। ए डाना, ये बता, कोन से ते मोला फ्री में वोट देथस ते? फ्री में देथन नेताजी। हैं? फ्री में देथन। अरे भाई, अगले साल के गांव के लिस्ट ल देखे हंव मैं, हाँ, तो मानव मंदिर से लात खवाथंव तुमन ला खोवा, अउ एमपी के पिलाथंव गोवा। तभे त मोला वोट देथस का? कोन से मोला फ्री में वोट देथस ते में? ओला छोड़ नेताजी। आय? ओला छोड़। मोर तीसरा सवाल अउ आखिरी सवाल। हाँ, हाँ, पूछ। हम समस्त युवा भाई मन ह बेरोजगार हन, तेकर का, तेला पहिली बता। अच्छा। हाँ। तुम छत्तीसगढ़ के लइका युवा मन ह बेरोजगार हो, तेला बता, अइसे ठीक मोला कथस। त जब इहाँ उत्तर प्रदेश, यूपी के आदमी ह रामकांदा बेच के जीथे डोंगरगढ़ मेला में, भेल बेच के जीथे, गुपचुप बेच के जीथे, पेठा, रखिया, मिठाई, गुलाब जामुन बेच के जीथे, अउ ते कथस हमर बेरोजगार मन के का? त तुम्हर बेरोजगार मन के मैं ठेका ले हंव का? हैं? मैं बेरोजगार मन के कोई ठेका ले हंव? अच्छा ये बता, ते बेरोजगार हो कि कथस, कतना तक पढ़े हस अभी? मैं हा? हाँ। कॉलेज कंप्लीट हे। कॉलेज, अभी का करत हस? एमएलओ में। एमएलओ में? हाँ। अच्छा, ये बता, ते कथस मैं बेरोजगार हों कहिके, तोर आदर्श कोन हे बाबू? मोर आदर्श के हे नेताजी? हाँ। मोर आदर्श ना? हाँ। सलमान खान, जी। शाहरुख खान, कैटरीना कैफ, ये तीनों कोई हरे। अच्छा, एमन कतका अरबपति बेटा? अलकरहा। अलकरहा अरबपति ना? 100-100 करोड़ के मालिक हे कि नहीं? हाँ नेताजी, 100-100 करोड़ के मालिक हे। तेकर बावजूद भी तोर सलमान खान हा पेट रोजी चलाए बर, दू पैसा कमाए बर चड्डी बेचथे बिचारा। सही हे त गलत हे? सही है। हैं? सही है। अमिताभ बच्चन अरबोपति होके घड़ी निरमा बेचथे, बगल में लक्स के कपड़ा बनियान बेचथे, बेचथे के नहीं बेचथे? बेचथे नेताजी। सलमान खान हा अपन जिए बर, अक्षय कुमार हा अपन एक्स्ट्रा कमाई बर विमल गुटखा बेचथे, तोर कैटरीना कैफ हा लक्स साबुन बेचथे। पर ते छत्तीसगढ़िया लइका कथस, अब ये छत्तीसगढ़ के बारे में पहले जानना सीख। छत्तीसगढ़ ला, ये छत्तीसगढ़ ला, अभी 31 राज्य ला गोहगो ले दू टाइम के महीना भर दार भात अउ टमाटर के चटनी खवाए के ताकत रखथे, तो पार्री के मजदूर किसान मन रखथे। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। यहाँ किसान में वो ताकत है कि एक महीना तक के छत्तीसगढ़ ला भात खवाए के ताकत रखथे, तो पार्री कला के मजदूर किसान रखथे। अउ ते कथस मैं यहाँ के लइका होके बेरोजगार हों कहिके। अरे बेरोजगार ते नहीं हस बाबू, बेरोजगार तोर सोच हो गए, समझे? मोर छत्तीसगढ़ के धरती अउ माटी ना बंजर नहीं है बाबू, बंजर तो ये कमैया मन हो गए। बात सही है, गलत है, बता। सही है नेताजी। आज ते युवा होके बेटा, आज ते युवा होके अपन दम पे तो 10,000 रुपया घलो जमा नहीं कर सकस मोहन राम, पर आज जे पुरखा हा, ते त अपन दम पे एक पतरी जमीन नहीं ले सकत दोस्त, पर जे तोर पुरखा हा दू पतरी जमीन तोर ऊपर मोर बेटा कमाही खाही कहिके छोड़े हावे, तहूं जाके ते एक दिन भाड़ा घलो नहीं बांध सकत, पर तोर ददा कनिहा नव गे ते हा तोर बर अउ ये देश बर अउ ये छत्तीसगढ़ बर कनिहा नवा के धान नींदथे, धान लूथे, धान मिंजथे, पर ते नौजवान एक दिन भाड़ा खेत तो मेड़ में घलो नहीं जास बेटा। बता, ये बात सही है त गलत है ते? सही है नेताजी। हाँ? सही बोलत हो आप। गलत है कि नहीं? हाँ। कोनो गवर्नमेंट आ जाए बेटा, कोनो सरकार आ जाए, हर मजदूर ला नौकरी नहीं दे सके भाई। ये तोर धरती, ये तोर माटी है, अउ ये जियत मरत के तोर साथी है। इही धरती के सेवा ला बजा। काबर जे चोरी करही, वो लात खाही, अउ जो बनी करही, वो हा भात खाही। बनी करही, वो हा भात खाही। अउ ये छत्तीसगढ़ के वासी अउ ये छत्तीसगढ़ के माटी जियत भर मत भूलबे। काबर ये छत्तीसगढ़ ला विश्व में दर्जा दिए जाथे, विश्व में। काबर माता कौशल्या, माता सबरी, गुरु घासीदास, रानी अवंती, दाई राजिम माता के ये जन्म स्थली है भाई। येला बदनाम करे के कोई छत्तीसगढ़िया कोशिश ना करे, जबकि यहाँ के माटी चंदन है। अउ जिंदाबाद। और ये छत्तीसगढ़ के बोली भाखा ला विश्व में और छत्तीसगढ़ में दर्जा है। मैं यहाँ आदरणीय समस्त ग्रामवासी और पंच सरपंच के बीच एक ठन बात बोल के जात हूँ कि हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला, कान खोल के सुन लो, हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला राजभाषा आयोग से हमला दर्जा मिल गए है। एकर लिए एक बार जोरदार ताली बजाओ सब कोई, सब। जोरदार। और आप ये छत्तीसगढ़ में कोई भी सरकारी कार्यालय में जाओ, चाहे थाना में जाओ, कोर्ट में जाओ, कचहरी में जाओ, पंचायत में जाओ, जनपद में जाओ, तहसीलदार में जाओ, गर्व के साथ हमला छत्तीसगढ़ी बोली भाखा म ओकर सन हमला बात करना हे। ये बात ला अपन मन और दिमाग में रख लो। काबर हमर छत्तीसगढ़िया के टैक्स के ही पैसा से वो अफसर बाबू के तनखा मिलथे। एकर सेती जब हमर लोग लइका मन नौकरी लगे बर जाथे, तो यही फारम में लिखाए रथे, छत्तीसगढ़ी बोली भाखा के तोल ज्ञान हे कि नहीं हे, छत्तीसगढ़ी जनउला ल जानथस ते नहीं जानस, जबकि वो कुर्सी टोरत हे बाबू अफसर तेल खुद छत्तीसगढ़ी ठीक ढंग से बोले ला नहीं आए। एकर सेती आपसे निवेदन करत हों, हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला आम जनता मन सम्मान दो और हमर नेता अधिकारी, प्रशासन के अधिकारी से घलो मैं विनम्र निवेदन करत हों कि कोई भी छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी बोली भाखा में ऑफिस कार्यालय में बात करथे, तो आपके भी फर्ज बनथे बाबू अफसर भैया हो कि आप मन भी वो छत्तीसगढ़िया संग छत्तीसगढ़ी बोली भाखा में बात करो। यही बात के मांग मैं समस्त पंच सरपंच जनता जनार्दन से करत। और ये छत्तीसगढ़ के महिमा अइसे हे मोहन लाल का। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवे मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो सही झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो सही झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवे मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो सही झन नाप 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 रे।